ए राजा जी बोल। ए हमर करेजा बोल ना। ए हमर सैया जी बोल। एगो बात कहियो खिसियबा ना ना? ना। सही में? सही में। बहुत अच्छा मूड में हथिन जी हमन बउआ के पापा। तनी सुना ना। सुनाब। आ जाई भैया यहाँ शिव चर्चा हो ले जी। अच्छा। त गईली हल देखे। अच्छा। हमरो बड़ी मन में ललसा लगल है कि अच्छा। तनी हमरो अगना में हमरो घर में अच्छा। शिव चर्चा करा दे हमर राजा जी। रानी। बोला ये राजा जी। ए हमर करेजा। बोला ना। बताब तोरा से हम कितना प्यार करही। बतावे के ना हम जे करेजा फाड़ के हम बता दी। आही रे दादा। बतावा देखा हम ढोकरिया में एको गो रुपया ना हम जे हम चर्चा करा दी। ए जी। बोला। दिन भर आईटा बालू ढोला हल ना जी। तब उ जाके मालिक से मांग ला ना। तब मालिक वो पैसा ना दिल को हा। ना दिल को हा। ना ना त हमरो त मन करे है कि हमू जरी ए चर्चा जी करैती। त जवन शादी में तो गहना चढ़ैला हल ना हमरा। अच्छा। टीका नथिया हाँ। मंगलसूत्र। हाँ। ओकरे तनी बख्तियारपुर बाजार में जाके अच्छा। आ गिरवी धर दे हमर राजा जी। तब जे तोरा मन हो जे न कर में। सही में? हाँ। किसी बना ना? ना। सुना ये हमर राजा जी। सुनाब। हरी चर्चा करईबो अंगनवा जी। बोला। ए सैया जी। बोला। हारी चर्चा करईबो अंगनवा जी हाया अपन बेच के गहनवा। जय हो। हारी बेच के गहनवा राजा बेच के गहनवा। हारी बेच के गहनवा ए सैया जी बेच के गहनवा। हम राजा जी के नाम पे कोई ताली बजा के। हम राजा हमार सैया जी अच्छा ना हथिन जी आए। अरे का कहियो इनका से पहले हम ही जन्म ले लिए तब तक इनका दूध पिला पिला के हम ही बड़ा कैलिए जी डिब्बा वाला। अरे चारा चकराई बोयांगा सैया बेच के गहनवा। चारा चकराई बोयांगा सैया बेच के गहनवा। बेच के गहनवा सैया बेच के गहनवा। बेच के गहनवा राजा बेच के गहनवा। चारा चकराई बोयांगा सैया बेच के गहनवा। ए राजा जी जब हम चर्चा में जाही ना। अच्छा। तो तोर बुढ़िया मैया। हाँ। ऊ मैया बुढ़िया। ई बुढ़िया। हाँ, ई बुढ़िया। अरे, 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 मैया। अरे, मैया, अरे। बोला मैया के। अरे, मैया। अरे, मैया। आवा। ई तोर बुढ़िया मैया। अच्छा। रोज गरियावा हो। अच्छा। तो काई न कैसन घर है ना के इने है। बड़ी तू सुथर ही तोरा नगरी नहीं दीदी सुथर नहीं जी सुथर तो है ही है। 12 बरस के हमारे बेटा अच्छा। त काहेला बियाह कैला हल 12 बरस के हाल होत आई जी 25 बरस वाली से काहेला कैला हल तो ही ना पसंद करेगी ना। का करियो जमाने में वही है कि रूप ना रंग दिखाया छोड़ा लोग भाग लो तेरा से जे ना इतना सुंदर हली कि लोग भाग गेल तू। लेकिन सुन ला। बोल। चाहे सासू मारी है जी घर पहुँच गए। चाहे सासू मारी है जी नैहर पहुँच गई। पहुंचा दिए कि हमारे घर में ना रह। अगर तक का करी जवान में बदल गेली बेटवे जब तोरा देने हो तो मैया के कोई चारा हो। तो मार के हमरा नैहर बैठेबा। का करी बेटवे को हो तो तोरा का कही हमें जो चाहे सासू मारी है जी नैहर पहुंचाई है। चाहे सासू मारी है जी नैहर पहुंचाई है। नैहर में जीना भी बिताई वही जी अपन बेच के गहना ना जी नैहर में जीना भी बिताई वही हो अपन बेच के गहना नैहर में जिंदगी बिताई वही हो अपन बेच के गहना। बेच के गहना सैया बेच के गहना बेच के गहना सैया बेच के गहना बेच के गहना राजा बेच के गहना बेच के गहना राजा बेच के गहना। सारा चकराई चारा चकराई बोया गाना हो अपन बेच के गहना। और तनी सुन ला। सुनाब। ई ननदी बैरुनिया ई रात दिन हमरा से लड़ते रहा हो। देखा खाली बैठ के मोबाइल हुड़े में लगल। हाँ ई देख के जा रहा है। हाँ ई रात दिन कहा हो। अच्छा। किसी चर्चा में जा है। अच्छा। कि यार कन हो जा है। हाँ देखा ना बड़ा खचरीनी है ये लंगटी। तो सुने ना भईवा अरे लइबो कैले हल। अच्छा अच्छा तहर देवर जी हमर देवर कैसे होई? अच्छा तोहर गोतनी आ तो हम सोचली कि हम नाना जी गोतनी। आय हो दादा तोहरो कन्हो पसंद ना हलो हो। तो सुनी ना कि जई बुढ़िया से शादी कर ले गांव गांव बख्तियारपुर में आइल हो तो सिवान जिला जा हो ई गोतनिया कहा है ना दीदी? हाँ जी। किसी चर्चा में जाए मेरे तोरा हिस्सा ना देबो कुछो ना मिलतो तोरा महादेवे देथु लेकिन हाँ, हम तो कह देथु देलियो ना। कि दे चाहे ना दे लेकिन शिव तोरा चर्चा ना सीधा छूटतो। साधा ही खोज ले लिए 16 बरस के लइकवा तो तू का समझ गेनी है? और का हां ए राजा जी भले गोतनी लाड़ा थी नाही सब। अरे भले गोतनी लाड़ा थी नाही सब ना दे। भले गोतनी लाड़ा थी नाही सब ना दे। भले गोतनी लाड़ा थी नाही सब ना दे। गुरु के चरनिया काटब दिनावा हो अपन बेच के गहना। गुरु के चरनिया काटब दिनावा हो अपन बेच के गहना। गुरु के चरनिया काटब दिनावा हो अपन बेच के गहनावा। गुरु के चरनिया काटब दिनावा हो अपन बेच के गहनावा। बेच के गहनावा अपन बेच के गहनावा। बेच के गहनावा अपन बेच के गहनावा। बेच के बेच के गहनावा। बेच के गहनावा राजा बेच के गहनावा। चारा चकरा ही बोया गाना अपन बेच के गहनावा। चारा चकरा ही बोया गाना अपन बेच के गहनावा। ले आई। शिव के चार चावा आ जाता हूँ। और का का अरे सुन ला, भाले नानद ई नानदी भाले हमरा के लाड़ी है। अच्छा। मुंह से ना बोली है, लेकिन हमरा कोई परवाह नहीं खे। जब तू हमर हइये है तो दुनिया कोई कहूँ चल जाए। अपना बीबी के संभाल के रख, न तो टीवी में देखे लगतो। देख ले, ताक ले। ज्यादा बहकावा ना, घर फोड़ने ना बना। अपना बीबी के संभाल ले बबुआ, आ न तो टीवी देखावे लग। ना जी ऊपर सुन ना, हमर का समरल हो, तू न समझ जे खाली मोबाइल। भाले ननद लाड़ी है जी मुखा हो ना बोली है। भाले ननद लाड़ी है जी मुखा ना बोली है। भाले ननद लाड़ी है जी मुखा हो ना बोली है। भाले ननद लाड़ी है जी मुखा ना बोली है। दाना दो के ससुरा के भाई हो, सैया बेच के बहाना। दाना दो के ससुरा के भाई हो, सैया बेच के बहाना। बेच के गहना राजा बेच के गहना। अरे बेच के गहना भाई बेच के गहना। बेच के गहना सैया बेच के गहना। बेच के गहना भाई बेच के गहना। चारा चकरा ये वो सजाना हो, आया बेच के गहना। चारा चकरा ये वो सजाना हो, बेच के गहना। चारा चकरा ये वो सजाना हो, बेच के गहना। चारा चकरा ये वो सजाना हो, बेच के गहना। चारा चकरा ये वो सजाना हो, बेच के गहना। ए राजा जी बोलो। जितना हमारा गहना जेवर हो ना, अच्छा। बख्तियारपुर बाजार जाके अच्छा। आ सोनार ही गिरवी धार दा। अच्छा। जहिया पैसा होतो ना आएंगे। जहिया छोड़ा ले, लेकिन शिव चर्चा करा दा ये हमारा राजा जी। ए बबुआ, अरे ई तोर समझ नहीं आवित हो, सारा गहना ई सोनार के यहाँ धरेला कहित हो, आ कह के ई शिव चर्चा करत तो तोरा से छूट जतो। ए राजा जी तू दूसरा के बहकौनी में ना रहा, दू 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 दूसरा के बहकौनी ना। ए बबुआ, अरे औसन मेहरारू तू ली आइले है कैसे ने से खोज के हो। बात में ना रहिए, समझ ले। बोलिए शंकर भगवान की। जब हमारे सजन में अपन है जिधर दूसरा कोई जहाँ जाई बहकावे कुटानी है। अरे तू तो बिगड़ल घर संभाल के तो मही। अरे बिगड़ल घर के ना ही जी, संभरल घर के ही। हाँ।